दोस्तों आईपीएल 24 के 17वें मैच में 9 बॉल पर आउट भइल रहना जितेश शर्मा। दोस्तों मैच के बाद भइल बड़वन खुलासा और अंपायर पर लग चुकल बा 7 करोड़ रुपए के जुर्माना और 3 साल के प्रतिबंध। दोस्तों आप भी जानल चाहतानी कि जितेश शर्मा कैसे आउट भइल रहना, तो ये वीडियो के एक लाइक करके चैनल के सब्सक्राइब जरूर करी। दोस्तों जैसन कि आप सभी लोगन के पता बा आईपीएल 2024 के आगाज हो चुकल बा, जेकर 17वां मैच पंजाब किंग्स और गुजरात टाइटंस के बीच में खेलल गईल, जेमें पंजाब किंग्स के कप्तान शिखर धवन टॉस जीत के पहले गेंदबाजी करे के फैसला लेना और टॉस हार के पहले बल्लेबाजी करियल गुजरात टाइटंस के टीम बना देलस 199 रन 4 विकेट के नुकसान पर, जेमें गुजरात टाइटंस के तरफ से सबसे ज्यादा सुमन गिल बना देना 89 रन। दोस्तों इस लक्ष्य के पीछा करे उतरल पंजाब किंग्स टीम के शुरुआत काफी ज्यादा खराब रहल। दोस्तों पंजाब किंग्स 120 रन पर ही 5 विकेट गिर गई रहे। ओकरा बाद मैदान पर तूफान देखे के मिलल जितेश शर्मा के। दोस्तों जितेश शर्मा पारी के दौरान राशिद खान पर लगा देना लगातार 2 छक्का और अगला तीसरे गेंदे पे फुलटास गेंद पर कैच आउट हो गई ना। लेकिन दोस्तों पंजाब किंग्स के फैंस के मानना ई बा कि जोन गेंदा पर जितेश शर्मा आउट भइल रहना उ गेंदा नो बॉल रहे, पर अंपायर उनके आउट दे देना। दोस्तों जितेश शर्मा के 2 छक्का आप लोगन के कैसन लगल, अब राय नीचे कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर देव जा। धन्यवाद।